अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। नहीं जाइन सखी परे स्कूल हो कइले बचल फिरल हमर मुश्किल हो। अब नहीं जाइन सखी परे स्कूल हो कइले बचल फिरल हमर मुश्किल हो। देखे अकेला जब चले रफ्तार में बालमा बिनोहे उनका नाम सखी बाके बाले माँ बिनोहे उनकर नाम सखी बाके। राइटर लाल कहरी राजा बड़ी बारे दिल वाला एगो झुलफी वाला सखी झुलफी वाला मांगता दिल देख कुलफी एगो झुलफी वाला मांगता दिल देख कुलफी एगो झुलफी वाला। बीके बिहारी रिकॉर्डिंग स्टूडियो, स्टेशन रोड, घोड़ा सहन।